जुवारीनगर एमईएस जंक्शनाचेर वाहतूक सिग्नल घालपाची लोकांची मागणी केन्ना सावन आसा। सिग्नल घालपाचें सामान हाडून दवरला, मात अजून कामाक सुरवात केल्ली दिसनात। हांगा जायते अपघात जाल्यात, मात आनी कितले लोकांचे जीव वचपाची सरकार वाट पळयता काय म्हूण लोकांनी प्रश्न केला। जर बेगोबेग हाचेर उपाय काडलो ना जाल्यार लोकांनी रस्त्यान येवन रस्तो रोको करपाची शिटकावणी दिल्या। एडेक्स गोवा खातीर वास्कोच्यान जॉन डिसिल्वा। डेली हांव म्हगेलें रुटीन आसा हिंगा येवपाचें वचपाचें, कित्याक म्हागे भुरग्यांक हांव डेली सोडपाक वयता स्कुलान, हाडपाचें वचपाचें आसता। एक क्रॉसींग आसा मेन हायवे एक जालें जाल्यार आनी वयल्यान हे जुवारी नगर टोटली गाडी कितें आसा पळय, हे एक रोड आसा फ्रॉम कासोलीम टू हे कनेक्टेड आसा। हे कनेक्टेड आसतना हे हिंगा चडशें खूब ट्रॅफिक जाता। हे पळयता पळय क्रॉसिंगार कशें रावला आनी खूब एक्सिडेंट जाता। तर हेजेर आतां तेमी एक्शन घेतलेलें की हिंगा सिग्नल कितें घालता म्हणून, ओवर ब्रीज करपाचें आशिल्लें तें कितें जाल्यार आमकां तरी खबर ना। ते सिग्नल घालता म्हणल्यार आतां पोल हाडून दवरला तेमी, पोल हाडून दवरला तो पर्यंत एक दोन तीन तरी काबार जातले, एक्सिडेंट जातले। पण आतां हालीं एक 8 दीस जावन एक्सिडेंट जाले। ताका लागून हेजें हांव गोवोरमेंटा कडेन मागता की बेगिनाचे बेगीन आनी कोणी काबार जावचे पयलीं हे काम जावपा जाय। पासूनची आमची मागणी आहे की इथे ट्रॅफिक सिग्नल पाहिजेत आणि ते घालतो म्हटले होते, ते अजूनपर्यंत काय काम झालेलं नाही आहे। आणि तुम्ही ट्रॅफिक कंजेशन बघतायच, वरचेवर इकडे ॲक्सिडेंट होतात आणि तरीसुद्धा अजून गव्हर्नमेंटचं किंवा अथॉरिटीचं कोणाचं लक्ष नाही आहे। आणि हे केव्हा होणार हा मोठा प्रश्न आहे। आणि 1-2-3 ॲक्सिडेंट झाल्यावर करणार की काय हा प्रश्न पडतो। तसंच कॉलेज रोडला तुम्ही बघितलं आहे तर हॉटेलच्या समोर वगैरे इथले पार्किंग असतं की त्या रोडवरून जायलासुद्धा मुश्किल होतं। त्याशिवाय बरेचसे कन्स्ट्रक्शनचे, त्या टाटा कन्स्ट्रक्शनचे सिमेंटचे ट्रक किंवा हे 15-15, 18-18 व्हीलर ट्रकसुद्धा तिकडून जातात आणि ऑलरेडी तिकडे कॉलेज आहे, त्यामुळे ट्रॅफिक एवढं जाम होतं की इथं काय करावं हा प्रश्न येतो। त्यामुळं हा प्रश्न तातडीनं मनावर घेऊन सोडवावा असं आमची मागणी आहे, नाहीतर आम्हाला रस्त्यावर यावं लागेल। I think if no action is initiated immediately by the government authorities, I think all the residents of Vidyanagar will have to come again on the road and maybe stage a demonstration, if need be even paralyze the traffic if nobody takes any action, because our patience is lost.